छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा मा बसे सभ्यता के गांव, संस्कृति के गांव, मया दुलार के गांव, पावन धरा ग्राम सिरसिदा। अउ इही सिरसिदा के पावन धर्म मंच मा विराजमान जतिक भी बइठे हे संत समाज सियाराम, ये धर्म मंच के मुही पार के बंधैया, अवैया जवैया बजैया गवैया मन ला अपन गुरतुर गुरतुर बोली अउ भाखा ले एक जगह सकेल जोर बटोर के रखैया परम श्रद्धेय उद्घोषक गुरु जी के चरण कमल में कोटि कोटि नमन हे सियाराम, नमन हे सियाराम। ये धर्म मंच मा धर्मराज के सिंहासन मा आरूढ़, दूध के दूध, पानी के पानी करैया, नीर क्षीर विवेकी परम श्रद्धेय गुरुजन महामुनि विश्वामित्र के समान बइठे, महामुनि वशिष्ठ के समान बइठे, गुरु सदानंद के समान बइठे, जम्मो निर्णायक गुरु जी के चरण कमल में दंडवत प्रणाम हे सियाराम, प्रणाम हे सियाराम। दसों इंद्री ला बस में करके बइठे, दशरथ के समान बइठे मोर बबा मन ला। कौशल्या माता कैकई के समान बइठे मोर महतारी मन ला। द्रौपदी सुभद्रा के समान बइठे मोर दीदी बहिनी मन ला। राम कृष्ण बलराम जइसे बड़े भइया मन ला अउ सुदामा जइसे संगवारी मन ला सियाराम। संगे संग पितृपक्ष के पावन पर्व में राम रूपी मंदाकिनी गंगा के बोहइया आयोजक परिवार, जेन मन भागीरथी के समान कठिन तपस्या करके पितृपक्ष के पावन पर्व में सिरसिदा के पावन गली खोर में राम रूपी मंदाकिनी गंगा के बोहइया आयोजक परिवार ला अउ संगे संग पावन धरा ग्राम सिरसिदा के जम्मो बुजुर्ग सियान, नौजवान, मोर संगी मितान, जम्मो झन के चरण कमल में स्वर्गीय श्री घनश्याम साहू कृत जय माँ शारदा लोक संस्कृति रामधुनी परिवार, ग्राम चर्रा, पोस्ट कुरुद, जिला धमतरी के अबोध अकिंचन लइका मन के डहर ले दंडवत प्रणाम हे। सादर स्वीकार करो सियाराम। आवन सियाराम, आवन सियाराम। धन भाग ये मानुष तन सियाराम, धन भाग ये मानुष तन सियाराम, जे अइसन सुघर अवसर पाए हे। सिरसिदा के जम्मो संत मन के दर्शन करके सियाराम, मया पीरा बिसराए हन, मया पीरा बिसराए हन। आवन सियाराम, आप जम्मो संत मन के चरण कमल के वंदन करत राम रूपी मंदाकिनी गंगा में गोता लगाए के प्रयास करहूं। संगे संग आप मन ला राम कथा में यात्रा कराए के प्रयास करहूं, गोता लगाए के प्रयास करहूं। ओकर पहले आप मन के आशीर्वचन मोला सुंदर चाहिए कथे सियाराम। आप मन के चरण कमल ला दंडवत प्रणाम हे। आवन, आपे मन के चरण कमल के सुमरनी कर ले कथे सियाराम। दर्शन पाए ये दिन हमारा। भगवान राम। मया पीरा के हे चिन्हैया राम, बन के आए हे सिया राम। ये मोरे राम, बन के आए हे सिया राम। लिपो रे संगी अंगना दुआरी, लिपो रे संगी अंगना दुआरी, दिना जलाबो। लिपो रे संगी अंगना दुआरी, दिना जलाबो। ये माधव माधव चौका पुराबो राम, लिपो अंगना दुआरी, दिना जलाबो। लिपो अंगना दुआरी, दिना आगे हे पहुना घर मा बन के भगवान राम। हाँ, परगौनी करो भैया, बाजे निशान राम। परगौनी करो सुंदर, बाजे निशान राम। परगौनी करो सुंदर, बाजे निशान। ए, घर के दुआरी में लोटा पानी मढ़ाबो राम, लिपो अंगना दुआरी, दियना जलाबो राम। लिपो अंगना दुआरी, दियना जलाबो राम। ए, लिपो अंगना दुआरी, रामा भजो ना सिया रामा, भजो ना सिया रामा, भजो ना सिया रामा। रामा भजो ना सिया रामा, भजो ना सिया रामा, भजो ना सिया तोरे दरस बर राम। ओ मैं आए हों रामा, तोरे दरस बर। मैं आए हों रामा, तोरे दरस बर। ये ले। तोरे दरस बर राम। तोरे दरस हुंकार कन्हैया, बंसी झन बजाना हे राम। ए मोहना, वारी जाहूं, वारी जाहूं, वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना राम। वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। ए, वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना राम। बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना राम। बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना राम। बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना राम। बंसी झन बजाना। वारी जाहूं, वारी जाहूं, वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। ए! वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। ए! वारी जाहूं काले कन्हैया, बंसी झन बजाना। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए राम। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए राम। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लग जाए। आजा सभा माया के राम। अजी मानस के ये मोरे गंगा रामा। छल छल बोहावे धार राम। पइया ला लागव मैं तो अजी रामे रमैया के। बइठे जिहाँ संत समाज। भाखा हे जन जन के राम, रखिहौ एला गा जतन के राम। भाखा हे जन जन के रामा, रखिहौ एला जतन के रामा। रामे भजन हावे सार। यावो यावो मोरे दीदी राम, रामे भजन हावे सार। कही सिया राम। जय सिया राम। सच में महतारी आय, भगवान के भजन हा सार हे, सत्संग हा सार हे महतारी। ये हाड़ मांस के काया दू दिन के निच्चट बेकार हे, कथे सिया राम। जय सिया राम। आवन दाई हो, पितृपक्ष के पावन अवसर में आप मन के पावन धरा ग्राम सिरसीदा में सिया राम। राम नाम के उरल धारा बोहाथे सिया राम, सत्संग रूपी गंगा कथे सिया राम। जय सिया राम। इही सत्संग रूपी गंगा में मोर महतारी गोता लगाए बर, पुण्य स्नान करे बर देवता मन तको ये मनखे तन बर तरसथे कथे सिया राम। जय सिया राम। तब तो संत शिरोमणि तुलसीदास जी महाराज लिखिस का, अजी बड़े भाग्य मानुष तन पावा रामा, असुर दुर्लभ सत ग्रंथ गावा, कही सिया राम। जय सिया राम। बड़े भाग्य से लाख चौरासी योनि ला भुगतबे कका दाई, तब कहीं जाके मनखे के तन ह मिलथे। ये मनखे के तन ला पाए बर सिया राम देवता मन तको तरसथे। देवता मन कथे का, हे परमात्मा, हमला ते मनखे के तन देते। सिरसिदा में पितृ पक्ष के पावन अवसर में राम कथा होवथे, सत्संग होवथे। वो सत्संग में जाके गोता लगाते, आज हमरो जीव ह धन्य हो जातिस कथे सियाराम। तब तो बाबा जी ह लिखे हावे कथे सियाराम। कलयुग तरण नहीं उपाय को, अज राम भजन अउ रामायण दो कथे सियाराम। 84 लाख योनि ला भुगतबे त मनखे के तन पाबे, लेकिन मनखे के तन ला पाए के बाद ये भवसागर से मुक्ति कैसे पाना है? तो बाबा जी कथे, जैसे राम के नाम ह डोंगा ए दाई हो, त सतग्रंथ मन ओकर पतवार ए। कोनो नदिया म बाढ़ आहे, पूरा आहे, डोंगा म बइठबे तोला सर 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 डोंगा ऑटोमेटिक एक पार ले ओ पार ले। कथे सियाराम। जब तक ले प्रयास नहीं करबे, चप्पू नी चलाबे तब तक ले ए पार ले ओ पार नहीं जा सकस कथे सियाराम। उसने प्रकार से सियाराम, ये राम नाम ह डोंगा ए, सतग्रंथ मन पतवार ए। आज इही ल अपन जीवन में धारण करना हे कथे सियाराम। अउ ओ मोर महतारी, आपे मन के करुणा रूपी कोरा में, वात्सल्य रूपी कोरा में मोर महतारी, इही राम कथा के रसपान करे हावों कथे सियाराम। रामचरित्र मानस के प्रथम सोपान, जेला संत सुजान मन परमात्मा के चरण कमल भी बताए हे, उही चरण कमल के वंदन करबो, ओकरे चिंतन करबो कथे सियाराम। कथा प्रसंग हे मोर महतारी, धनुष यज्ञ कथे सियाराम। यहू यज्ञ करत हन, एक ठन यज्ञ हे। जो जिंदगी जियत हन, कर्म करत हन, यहू एक ठन यज्ञ हे। का हमर ये यज्ञ हमर जीवन में फलदायी हे या कष्टदायी हे, इही ला चिंतन करना हे कथे सियाराम। आवन मोर महतारी, ओकर पहिली भगवान गजानन के चरण कमल में श्रद्धा के दो फूल अर्पण कर ले। तहां ले सुंदर राम कथा में यात्रा करबो कथे सियाराम। सबे झन ला एके भाव से कहूं मैं का, कवि न होऊं न चतुर कहाऊं, अउ मति अनुसार राम गुण कथे सियाराम। गिरिजा के लाल तुही ला कहिथे, लंबोदर महाराज। बीच सभा में आके हो देवा, रखिहौ हमरो लाज। ये देवा हो, रखिहौ हमरो लाज। गौरी के ललना। गौरी झूले हिंडोलना। ये दे देवा तो नेवता आज होया। ये दे देवा नेवता आज हो राम। जय गजानन स्वामी बोलो, जय गजानन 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 राम। गौरी के ललना। जय हो गजानन, जय हो गजानन। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवा तो नेवता। जय, अउ दीदी मन डहन ले पूरा जय कथे सियाराम जय जय। एक चीज बताओ दीदी, गुरुदेव मन हा, घोषक गुरु जी हा बार बार जय बोलाए बर काबर कथे, ताली बजाए बर काबर कथे, एकरो पीछे कारण हे कथे सियाराम जय जय। जय के अर्थ होथे दाई जनक सुता, माता जानकी, माता सीता कथे सियाराम जय जय। या के मतलब होथे बाबा यज्ञ पुत्र, परमात्मा राम कथे सियाराम जय जय। तेकरे सेती उद्घोषक गुरु जी ह जय बोलाओ, जय बोलाओ कहात रथे कथे सियाराम जय जय। काबर कि ओमे सीता अउ राम के नाम छुपे हे। तब हम काकरो से मिलथन न त सीताराम भैया, जय राम भैया। दीदी मन कथे सीताराम बहिनी, कहाँ गे रहे दीदी? सीताराम हो, सीताराम, अइसे कथे सियाराम। एकरे सेती जय बोलाए जाथे कथे सियाराम। अउ यात्रा करथन धनुष यज्ञ के, चर्चा करथन, चिंतन करथन धनुष अउ यज्ञ कथे सियाराम। अभी आप मन झांकी के माध्यम से देखत रहे हो, हमर मन कर बेंदरा भालू वाला नो हय, 12 झन हन, एक दर्जन, हमर पप्पू भाई सन, ड्राइवर सन, फिक्स 13 आदमी हन कथे सियाराम। झांकी में देखे हो धनुष कइसे रथे दाई, एक तो लकड़ी के, एक तो लोहा के, नहीं ते प्लास्टिक के कथे सियाराम। ये जो चर्चा करे बर जाथन धनुष सियाराम, आज संसार के कल्याण बर, ये धरा के कल्याण बर महर्षि दधीचि रहे तौन हा दाई अपन हड्डी तक ला दान कर दिस कथे सियाराम। महर्षि दधीचि के हड्डी से चार अस्त्र अउ एक शस्त्र बनिस कथे सियाराम। ये चार अस्त्र कोन कोन हे सियाराम, ओला कोन कोन धारण करथे? पहला शस्त्र बनिस सियाराम, सारंग पाणी कथे सियाराम, जेला भगवान राम जी धारण करथे। अउ दूसरा बनिस पिनाक कथे सियाराम, जेला भगवान शंकर जी धारण करथे। अउ तीसरा बनिस गांडीव, जेला अर्जुन धारण करथे कथे सियाराम। अउ चौथा बनिस दाई हो सांग, जेला माँ जगत जननी अम्बे धारण करथे कथे सियाराम। इही रामचरित्र मानस में सियाराम एक धनुष के अउ चर्चा सुने बर मिलथे, जेकर नाम हे अजगव कथे सियाराम। जे अजगव धनुष ला भगवान परशुराम जी धारण करथे कथे सियाराम। अउ एक बनिस अस्त्र सियाराम, जेकर नाम हे वज्र कथे सियाराम, जेला स्वर्ग के राजा इंद्र धारण करथे सियाराम। ये तो होगे धनुष कथे सियाराम। अब आथन यज्ञ कोती, जइसे काग भुसुंडी महाराज अउ गरुड़ जी महाराज हा परमात्मा राम के नाम ला चिंतन करत रहय, मनन करत रहय। चिरई मन हा दाई, चिरई मन हा चिंतन करत रहय। हमू मन चिंतन करथन, यज्ञ ला कथे सियाराम। या मतलब होथे यथावत, शाश्वत, सत्य कथे सियाराम। अउ ज्ञा के अर्थ होथे ज्ञान। संत शिरोमणि तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस में कथे, ज्ञान के प्रतिमूर्ति हे साक्षात परमात्मा राम कथे सियाराम। भगवान भोलेनाथ हा बर के खाल्हे म बइठे रहय, माता पार्वती हा पूछत हे कथे सियाराम। थोकिन सुन तो गा ले, ये गणेश के डैडी राम। भगवान भोलेनाथ कथे, "भगवान राम के नाम घलोक जपत रथों, तेला तो घेरी बेरी परेशान करथस वो। काय बता?" कथे सियाराम। काबर कि नारी कर देवता तको हारी कथे सियाराम। थोकिन सुन तो गा ले, ये दे कार्तिक के पापा राम। कथा ते सुनाते, मोरो जीव तर जाते। कथा ते सुनाते, मोरो जीव तर हरि महिमा गान तेरा। ये भोला राम, हरि गुण ला गान तेरा। हरि गुण ला गा लेतेंव किहिस माता उमा। त भगवान भोलेनाथ कथे का, उमा कहूँ मैं अनुभव अपना राम। सत हरि भजन जगत सब सपना। कथे सिया राम। सही बात कहत हस उमा, ये संसार में सत्य हे तो परमात्मा राम के नाम सत्य हे, बाकी ये संसार झूठा हे। सब दू दिन के हे कथे सिया राम। अउ सच बात हे सिया राम, यज्ञ के मतलब उही होथे, सत्संग के माध्यम से, सत्संग के माध्यम से परमात्मा राम ला पाना, इही हरे यज्ञ कथे सिया राम। आज माता उमा सुन के धन्य होगे अउ राममय होगे कथे सिया राम। वो दिन ले माता पार्वती हा जनम लिस ते नी मरिस, अजर अमर होगे कथे सिया राम। ये हे हरि के कथा, ये हे हरि के भजन, ये हे सत्संग के प्रभाव कथे सिया राम। अब चिंतन करथन सिया राम, रामचरित्र मानस में छह प्रकार के यज्ञ बताए हे कथे सिया राम, जेमे तीन यज्ञ सफल हे अउ तीन यज्ञ असफल कथे सिया राम। अब तीन यज्ञ कते कते सफल हे सिया राम? पहिली यज्ञ करिस कोन? दशरथ जी महाराज कथे सिया राम, जेला पुत्रमेष्ठी यज्ञ कथे। आज अयोध्या ले नगरी करके सिहावा हे श्रृंगी ऋषि पर्वत। त्याग करिस दाई हो, परमात्मा ल पाए बर त्याग करे लागथे। कहाँ अयोध्या ले रेंगत रेंगत श्रृंगी ऋषि पर्वत में आइस, गुरु के चरण कमल ल दंडवत प्रणाम करिस। आज श्रृंगी ऋषि आज पुत्रेष्टि यज्ञ करिस अउ यज्ञ के माध्यम से आज परमात्मा ला पुत्र के रूप में दशरथ ह पाइस। तेकर सेती ये यज्ञ सफल हे कथे सियाराम। अउ दूसरा यज्ञ कोन करिस सियाराम? महामुनि विश्वामित्र कथे सियाराम, जेला शुभ यज्ञ कहे गे हे। मारीच ला ठुठवा बान मारिस ते 100 योजन धुरिहा फटका गे। सुबाहु के नाश कर दिस, ताड़का ल मार दिस अउ पखरा ला उबार दिस। आज शुभ यज्ञ करिस कथे सियाराम। महामुनि विश्वामित्र शुभ यज्ञ करिस अउ जे यज्ञ के रक्षा संहत भगवान करे, वो यज्ञ तो सफल होना हे कथे सियाराम। तेकरे सेती ये यज्ञ सफल हे कथे सियाराम। अउ तीसरा यज्ञ कोन करिस सियाराम? जे हम कथा प्रसंग आप मन के बीच रखत हन, धनुष यज्ञ। जनक जी महाराज, ये यज्ञ कइसे सफल होइस? एक धनुष, पिनाक धनुष के माध्यम से, यज्ञ के माध्यम से, सत्संग के माध्यम से ज्ञान के प्राप्ति होइस जनक जी महाराज। तेकर सेती ये यज्ञ सफल हे कथे सियाराम। अउ तीन यज्ञ असफल हे सियाराम। पहला यज्ञ असफल यज्ञ कोन करिस? प्रजापति दक्ष कथे सियाराम। विष्णु जी के यज्ञ करिस, अपन दमांद अउ अपन बेटी च ला नी बलाइस कथे सियाराम। माता सती कथे, कस हो भोला, हमर ददा घर कथा पुराण करवात हे, पूजा करवात हे दई, अउ ते नी जान कथस, नहीं वो निमंत्रण कार्ड नी आहे, नी जान कथे सियाराम। तब कहाँ पाबे? नारी मन ह बड़ा खेक्खर होथे, हम जाबो च दई कहिके अड़ दिस कथे सियाराम। अब जाबे जा भाई, मैं मना नी कर सकों, लेकिन तोर साथ में दू झन गन अउ जही कथे सियाराम। आज माता सती हा अपन पिताजी घर गिस सियाराम। प्रजापति दक्ष हा अपन दमांद के अपमान करिस अउ भारत के हर स्त्री, विवाहित स्त्री सियाराम अपन पति के बदनामी कभी नहीं सह सके। आज ओकर पति के अपमान करिस, माता सती रहे तो यज्ञ में कूद गे कथे सियाराम। जय सियाराम। आज वहू यज्ञ असफल कथे सियाराम। अउ दूसरा यज्ञ कोन करिस? देवी निकुंभला के मेघनाथ। मेघनाथ ला ये वरदान रहिस, जे 14 साल ले नी खाही, 14 साल ले नी सुतही, 14 साल ले अपन पत्नी से विमुख रही, तिही मेघनाथ ला मारतिस कथे सियाराम। जय सियाराम। आज बैरागी लक्ष्मण जी महाराज 14 साल ले नइ खाइस, 14 साल ले नइ सुतिस सियाराम, 14 साल ले अपन पत्नी से विमुख रहिस, तब कहीं जाके वो बैरी मेघनाथ ह मरिस कथे सियाराम। जय सियाराम। अउ तेह कोनो ल मार के यज्ञ करहूं कबे, सफल होही कबे, ते इम्पॉसिबल, सफल होने वाला नहीं हे कथे सियाराम। जय सियाराम। एकरे सेती वो यज्ञ असफल कथे सियाराम। जय सियाराम। अउ तीसरा यज्ञ कोन करिस? लंकाधिपति रावण कथे सियाराम। जय सियाराम। रावण ला इतना अहंकार रहय दाई, वो तो अला ला ला, अला ला ला करे कथे सियाराम। जय सियाराम। हाँ, रावण का कहय? एकोऽहं न द्वितीयोऽस्ति। मैं ही इस ब्रह्मांड का देवता हूँ। ना मैं मरूंगा, ना मुझे कोई मार सकता है। मेरे ही कहने से सियाराम, मेरे ही कहने से वरुण पनिहारा मेरा घर आता है। वरुण पानी भरने मेरा घर आता है और मेरे ही कहने से अग्निदेव मेरे घर चूल्हा जलाता है। मेरे अट्टहास मात्र से गर्भवती माताओं का स्खलित हो जाता है। मैं ही इस संसार का देव हूँ, देव हूँ, मैं हूँ लंकेश। अत्याचारी करे दाई, मनुष्य, ब्राह्मण, गौ माता, सबके ऊपर अत्याचारी करे अउ शत्रु विजय यज्ञ करत हे, त वो यज्ञ सफल होने वाला हे दाई? सफल नहीं होने वाला हे कथे सियाराम। आज वो यज्ञ असफल कथे सियाराम। ये तो होगे यज्ञ के प्रकार कथे सियाराम। अब ये चिंतन करथन, जनक जी महाराज ला अइसे का प्रॉब्लम रहिस होही जेकर से धनुष यज्ञ करिस? कुछ तो कारण रहिस होही सियाराम, कुछ तो कारण रहिस होही जेकर सेती जनक जी महाराज आज धनुष यज्ञ रखे, हे नहीं? सिरसिदा के जम्मो सियान मन अभी के नहीं, वह पुरखा के यज्ञ करत हे, राम सत्ता के यज्ञ। काबर करत होही? बढ़िया बढ़िया गीत संगीत सुने बर मिलथे, अच्छा अच्छा झांकी देखे ल मिलथे, राक्षस देखे ल मिलथे, वहाँ बड़ ऊंच ऊंच के राक्षस देखे ल मिलथे, कहिके यज्ञ करत हे। काबर करत होही दाई हो? यज्ञ के एके ठन भाव हे का? सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चिद् दुःख भाग् भवेत् कथे सियाराम। इही भाव से यज्ञ करथे दाई हो सियान मन, अभी तक चलत हे ये यज्ञ, तेकर सेती यज्ञ करथे। त जनक जी महाराज के कारण घलोक रहिस होही यज्ञ करे के। एक ठन नहीं, दू ठन नहीं, तीन तीन कारण हे कथे सियाराम। पहला कारण, माता सीता नानचुन रहिस दाई हो, अपन पिताजी के साथ, जनक जी महाराज के साथ देवता कुरिया म निंगे ओ ह पूजा करे बर। अउ देवता कुरिया म निंगे ना, त ओ पिनाक धनुष रखाय रहय कथे सियाराम। धुर्रा माटी भर गे हे, पियार ह चढ़ गे हे। माता सीता के नजर पड़ गे कथे सियाराम। माता सीता ह वो धनुष ला डेढ़ी हाथ में धरिस अउ एके हाथ में उचा दिस कथे सियाराम। जनक जी महाराज ह अगरबत्ती ल घुमात रहय, रप ले देख परिस कथे सियाराम। ओहो, ये तो भगवान शंकर के दिए धनुष पिनाक ला आज मोर बेटी एक हाथ में उचा दिस सिया राम। मोर बेटी कोई साधारण नो हे, साक्षात शक्ति हे, साक्षात शक्ति हे। कहिके जनक जी महाराज अपन बेटी के पराक्रम ला देख के, शक्ति ला देख के मने मन दंडवत प्रणाम करे कथे सिया राम। कई संत मन कथे ना, पखरा नो हंसते। जनक जी महाराज कहाथे, अई पखरा नो हंसते हीरा अस ओ रामा। मोर सीता जग म करबे अंजोर राम। मोर बेटी जग म करबे अंजोर कहे सिया राम। आज माता सीता एक हाथ में उठाइस ना त जान डरिस मोर बेटी शक्ति हे कहिके। ये हरे पहली कारण कथे सिया राम। दूसरा कारण सिया राम, परशुराम जी महाराज करा, महामुनि करा धनुष हे का? अजगव कथे सिया राम। ओकर बाद में भगवान शंकर दिस पिनाक धनुष ला कथे सिया राम। त दो दो ठन धनुष ला का करही सिया राम? ससार्थ में भगवान परशुराम रहय, भगवान शंकर रहय, दशरथ जी महाराज, जनक जी महाराज रहय अउ रावण कथे सिया राम। आज ससार्थ में जनक जी महाराज के संग में रावण हार गे सिया राम। उही समय में भगवान परशुराम हा पिनाक धनुष ला सिया राम जनक जी महाराज ला दिस कथे सिया राम। अब जनक जी महाराज ला दिस न सिया राम, त जनक जी महाराज कथे, गुरुदेव, अतेक बड़ धनुष ला आप मन मोला देथव सिया राम। ये धनुष मोर जीवन में का महत्व रखथे, मोर जीवन में का बदलाव लाही गुरुदेव, कुछ तो कारण होही तेकर सेती ये धनुष ला आप मन मोला सौंपत हव कथे सिया राम। हाँ बेटा जनक, ये धनुष के माध्यम से तोला ज्ञान के प्राप्ति होही, परमात्मा के प्राप्ति होही। ये धनुष ला ते संभाल के रखबे, पूजा करबे, कोई भी प्रकार के में विघ्न बाधा मत आए देबे बेटा जनक। अइसे किहिस अउ भगवान परशुराम हा महेंद्रगिरी पर्वत में तप करे बर चल दिस कथे सिया राम। ये हो गया दूसरा कारण कथे सिया राम। अउ तीसरा कारण, ये पिनाक धनुष ला रामचरित्र मानस में अहंकार के प्रतीक माने हे सिया राम। जब पिनाक धनुष के निर्माण होइस दधीचि के हड्डी से, तब ओकर कोना कोना के भाग जेमे प्रत्यंचा चढ़ाए जाथे, ओमे हड्डी के कमी पड़ गे कथे सिया राम। वो जगह में सिया राम नाग के हड्डी के प्रयोग करे गे हे, तेकर सेती ओकर नाम पिनाक हे कथे सिया राम। अउ आप मन धनुष ला देखे हो सिया राम, बीच के हिस्सा मुड़े रथे, बीच के हिस्सा थोकिन मुड़े रथे, अउ धनुष हमर जीवन से जुड़े हे सिया राम। बीच के हिस्सा जो मुड़े हे वो हमर का ए? बचपन। अउ फेर अइसे बीच से तनाए रथे सिया राम, वो हरे हमर जवानी। ओकर बाद फेर कोंटा ह थोड़ा से फेर मुड़े रथे, वो हरे बुढ़ापा कथे सिया राम। अउ जे जीवन में अहंकार करथे सिया राम, घमंड करथे, ओला एक दिन टूटना पड़थे। जे संसार में अपन आप ला अहमता करथे, अभिमानी करथे, ओला एक दिन टूटे ला पड़थे। तब तो कोनो संत मन किहिस का, अजी आया है सो जाएगा, अजी आया है सो जाएगा राजा रंक फकीर। अउ कोई सिंहासन चढ़ चले, अउ कोई बंधे जंजीर कथे सिया राम। जय सिया राम। आज ही धनुष ला टूटना पड़ही सिया राम। अवन माता सीता हा सिया राम, माता भगवती माता गौरी ला मनाए बर, पूजा करे बर ये दिन कथे सियाराम। माता सुनैना कर ले सियाराम सुंदर आज्ञा लेकर के अपन चतुरंगनी सखी के संग में माता गौरी ला मनाए बर चलन लागे कथे सियाराम। ये ती धनुष यज्ञ के निमंत्रण सियाराम, राजगुरु सतानंद और बंदी जन के संग में महामुनि विश्वामित्र कर पठोय हावे कथे सियाराम। धनुष यज्ञ के निमंत्रण पाके महामुनि विश्वामित्र रहे तौन सियाराम, राम और लक्ष्मण दोनों भाई ला लेकर के मिथिला नगर में पहुंचे हे कथे सियाराम। जे दिन ले मिथिला नगर में राम और लक्ष्मण दोनों भाई आहे, मिथिला नगर के नंगा नारी मन देखे, ओहो, कतिक खूबसूरत हे दाई ये गुड्डू मन हा, कतिक खूबसूरत हे कथे सियाराम। साक्षात भगवान बरोबर दिखथे दाई, ये मन ला देखते रहन तइसे लागथे। अइसे मिथिला नगर के जम्मो नर नारी मन हा प्रार्थना करत हे कथे सियाराम। अउ तैं हा गाले गाले राम, हरि नाम ला गाले राम। ये दीवाना राम, हरि नाम ला गाले राम। तुमन ला गायन नइ भात हे बाबा का? कम से कम ताली बजाओ, ताली बजाए से ना खून के दौरान ह नस से लेके सिर तक जाथे, अउ जे ताली बजाथे ओला जिंदगी भर लोकवा नइ होय। ओइसने कथे नहीं गुरुदेव मन। ये बाबा गा, ताली बजा दे रा। ये दीवाना आज महामुनि विश्वामित्र के संग में राम और लक्ष्मण दोनों भाई हा मिथिला नगर में पहुंचे। येती माता सीता हा अपन चतुरंगनी सखी के संग में माता गौरी ला स्तुति करे बर, माता गौरी ला मनाए बर अपन माँ से आज्ञा लेके चलन लागे कथे सियाराम। जय सियाराम। जइसे जावत हे सियाराम, माता गौरी के भुवन तीर में फुलवारी रहय, वो फुलवारी में एक झन सखी ह रुक गे कथे सियाराम। ये सखी ह फुलवारी में रुके हे, शीतल मंद पवन चलत हे। अउ ये डहन परमात्मा राम अउ भाई लक्ष्मण जी महाराज गुरु पूजन बर, पुष्प दल उतारे बर आज उही फुलवारी में पहुंचे हे कथे सियाराम। आज उही फुलवारी में राम लक्ष्मण दुनों भाई घूमत हे, पुष्प दल उतारे बर मोर दाई। आज उहाँ के फूल पेड़ पौधा मन ह कथे सियाराम। पेड़ पौधा मन ह देवता मन ह रूप बनाए रहय। हाँ, हमर भांटो आए हे, भांटो ह कहिके डुहड़ू रहय फूल ह, ते मार घम घम ले फूल गे रहय कथे सियाराम। पत्ता ह नान नान रहय, ते मार लस लस ले घाम रहय, तेकर छइयां हो गे रहय कथे सियाराम। स्वागत करत रहय अपन भांटो के कथे सियाराम। पुष्प दल ले बर परमात्मा राम ह हाथ ल अइसे टेकातिस ना, त हमर भांटो ल कोई भी प्रकार के कष्ट मत पड़े कहिके फूल ह साथ ले ओकर हाथ में आ जाय कथे सियाराम। उही समय में सियाराम, वो सखी ह जे पुष्प वाटिका में रुके रहय, ते सखी के नजर ह राम अउ लक्ष्मण ऊपर पड़ गे कथे सियाराम। देखिस तहन काला पूछथस, बस देखते रहिगे। अपन सुध बुध ला खो दिस मोर महतारी, मारी आँखी ला घुघुआ असन छटकार डरिस कथे सियाराम। आँखी ल छटकार दिस, मार पसीना छूटत हे, थर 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 कांपत हे। ये दई, ये दई, ये दई, यहाँ भगवान उतर गे, बगीचा में भगवान उतर गे कथे सियाराम। उसने कहत, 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 कहत आज माता गौरी कोती जावन लागे कथे सियाराम। येती माता सीता ह अगरबत्ती जलाय रहय, आरती थारी करत रहय, आरती थारी करके स्तुति करे के बांचे रहय कथे सियाराम। आखिरी स्तुति बचे रहय, क्षमा याचना बचे रहय, वतनी देर सखी ह हफरत हफरत पहुंचिस कथे सियाराम। अरे दाई, अरे दाई, काला बता दाई, आई काला सुनाव, अइसे कथे सियाराम। अरे तोला का होगे पगली, तेला कइसे पगली होगे, पगली कथे सियाराम। जे हा सुध बुध खो जाथे ना, तेला हमन छत्तीसगढ़ी में का कथन? ए दे बइहा हो गे हे का? ए दे पगली हो गे हे का? उसने वो पगली बरन हो गे हे कथे सियाराम। सखी मन देखथे, का हो गे बहिनी, अभी बने रहे सिया, तोला कहीं भूत धर लिस का या बगीचा के हा कथे सियाराम। नहीं बहिनी, काला बताओं या, साक्षात भगवान उतरे हे या। भगवान के मुनि श्रेष्ठ के साथ आए हे ना दू झन, उही मन बगीचा म आए हे पगली, मोला पगली पगली कथो सियाराम। आई, त ओमे का हे ते करिया, देखेस तान वहाँ तोला मार थर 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 कांपथस दई, पसीना छूटत हे। आँखी ल मार वहाँ छटकार दे हे, ते पगली हो गे हे, ते का हो हस अइसे कथे सियाराम। आई काला बताओं बहिनी, आई मैं काला सुनाओं, जब ले देखे हों, बस देखते रहंव, अइसे मोला लागथे कथे सियाराम। तब बतान बहिनी, कइसन हे कथे सियाराम। अब कोई आया सखी राम फुलवरिया, कोई आया सखी फुलवरिया। अउ कैसा जादू हे राम, कैसा जादू है उनकी नजरिया मेरा। चुप या पगली हो गे हस, कहीं आँखी में जादू रही हे। छी दई, कइसे गोठियाथस, आँखी में जादू रही हे, नी रहा, नी रहा दई, अइसे कथे सियाराम। मोला पगली पगली झन कहा, तहू मन देखी, तहू मन पगली हो जाहू कथे सियाराम। आँखी म जादू हे नी का? गांव में हमर दाई बतात रहिस मिथिला में, या तुमन नी सुने हा? गुरुदेव के संग आत रहिस ना, पाँव के धुर्रा ल पखरा घलोक नारी बन गे। मैं तो आँखी च ला कहत रहेंव, ओकर तो पाँव के धुर्रा म तको जादू हे यार। अइसे कथे सियाराम। अई, उही मन हरे या, अइसे कथे सियाराम। कइसे दिखथे अब बने बता नी, हाँ, भगवान असन दिखथे धुन इंसान असन कथे सियाराम। मनखे मनखे असन दिखही का या? तब और कइसे दिखथे कथे सियाराम। एक गोरा बदन, एक संवरिया हे राम। एक गोरा बदन, एक संवरिया हे राम। अउ कोई आया सखी फुलवरिया। अई, सही में या, ना जाने कइसन रूप में भगवान मिल जथे दई। चल न बहिनी सीता, एक कनिक देख के आबो या, चल न बहिनी, चल कथे सियाराम। सखी सहेली मन के बात ल टाल नइ सकिस। माता सीता रहे तो स्तुति ला छोड़ के क्षमा याचना, हाथ ला जोड़ के सखी मन के संग में राम लक्ष्मण ला देखे बर चलन लागे कथे सियाराम। जइसे बगीचा कोती गिस सियाराम, खुनुर, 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 पाँव के पायल, हाथ के चूड़ी, छनक, छनक बाजे कहे सियाराम। बाजिस ना, त लक्ष्मण जी महाराज कथे, काकर पायल के आवाज असन लागथे? अब ये परिवर्तन कइसे होथे? वातावरण ह कइसे परिवर्तन असन लागथे भइया? ये काकर पायल के आवाज ए, का ए? अइसे कथे सियाराम। भाई लक्ष्मण, जनक जी महाराज के बेटी सीता माता गौरी के पूजन करे बर अपन सखी सहेली के संग में माता गौरी के मंदिर आहे भाई। आज वहू मन ए बगीचा में घूमत हे कथे सियाराम। जइसे तीर में पहुंचिस मोर महतारी, ई आज हम देखथन हमर पूरा सभ्यता संस्कृति धीरे धीरे आज नंदावत हावे कथे सियाराम। हमन जब लड़की देखे ल जाथन, हमर असन नौजवान मन या सियान मन लेगथे लड़की देखाय बर, आजकल तो इंस्टाग्राम वाला हो गे हे, है नहीं? वो देखो, वो समय ला सियाराम, रामचरित्र मानस एक दर्पण हे। रामचरित्र मानस से हमला सभ्यता अउ संस्कृति सीखे बर मिलथे। सखी मन के सभ्यता ला देखो, माता सीता ला जब राम ला देखाइस ना, अइसने डायरेक्ट नहीं देखाइस, सामने सामने। अउ सियान मन अब जब लड़की देखाय लेगथे नहीं, एदे कर बइठ बाबू, नोनी कहाँ हे, बलाव गा, त नोनी हा जरूर बढ़िया पानी धर के निकलथे। तन ठाक ले आघू म खड़े कर देथे। देख रे बेटा मंगलू, इही लड़की हरे। देख ले बेटी, इही लड़का हरे। आमने सामने देख लो भाई, जिंदगी भर तुमन ला साथ बिताना हे। अइसे कथे सियाराम। है नहीं? लड़का लड़की राजी तो क्या करेगा काजी। अउ वो समय में देखो रामचरित्र मानस में सहेली मन कहाथे, पेड़ के ओधा ले माता सीता ले कहाथे, देखत हस बहिनी, ओदे दू दू मोंगरा पेट तहाँ ले जात हे ना, आघू आघू गोरा बरन के, ओ ह लक्ष्मण हे। अउ पीछू म ना सांवरा सांवरा असन दिखत हे ना, उही ह तो राम हरे बहिनी, अइसे कथे सियाराम। जब माता सीता हा देखिस सियाराम, ते माता सीता देखते रहिगे। आज उही समय में कोई कवि सुंदर ढंग से लिखिस कथे सियाराम। राम के रूप निहारत जानकी ना, कंगन के नग की परछाई रामा। आते सुधि सब भुल गई रामा। करके रहे पर टारत नाही कथे सियाराम। डायरेक्ट नहीं दिखाइस, एक पेड़ के ओधा में नार ह ओरमे रहय त नार ल अइसे हल्का हल्का से टार के देखइस कथे सियाराम। त देखिस ते डायरेक्ट नहीं देखिस माता सीता हा। कंगन पहने रहिस तेमे लगे रहय हीरा के नग। वो नग में पड़िस सूर्य के फोकस। त फोकस में कभी-कभी आप मन देखे हो, जैसे ये डाहर ले इफेक्ट अउ रिएक्ट कथे, है नहीं? उसने प्रकार से एक प्रतिमूर्ति, प्रतिबिंब भर ला देखिस हो। अउ जब देखिस ना, ते नैना में, नैना कपाट ले हृदय के मंदिर भीतरी राम ला बैठार डरिस कथे सियाराम। जय सियाराम। उही ल कोई संत मन हा, साहेब मन हा किहिन कथे सियाराम। जय सियाराम। चार मिले अउ 64 खिले। एती ल परमात्मा राम देखिस, एती ल माता सीता कथे सियाराम। अजी चार मिले अउ 64 खिले, अउ 20 रहे कर जोरी। अउ जब देखिस ना माता सीता हा, सादर नमन करिस, मुस्कुरा के नमन करिस। ओती ल परमात्मा राम घलोक जान डरिस, मोला देखत हे कहिके, वहू अभिवादन ला स्वीकार करिस, अउ वहू मुस ले हाँसिस कथे सियाराम। अजी चार मिले, 64 खिले, अउ 20 रहे कर जोरी, अउ सज्जन से सज्जन मिले, तो उठे सात पड़ोरी कहे सियाराम। जय सियाराम। परमात्मा राम ज्ञान के प्रतिमूर्ति हे, माता सीता हा शांति के प्रतिमूर्ति कथे सियाराम। जय सियाराम। सज्जन से सज्जन मिले तो उठे सात पड़ोरी, एक इंसान के रोम 3.5 करोड़। माता सीता अउ परमात्मा राम एक दूसरा ला प्रणाम स्वीकार करिस, अभिवादन ला स्वीकार करिस, उठे सात कड़ोरी कथे सियाराम। अब जब नैना के द्वार ले हृदय के मंदिर में राम ला कैद कर लिस, त नैना ह तरसे माता सीता के। नैना कहय, जिवरा ला निकाल न ओती, मोर नजर कोती लान न, ते भीतरी म भीतरा डरे हस, अइसे कथे सियाराम। कोई कवि बड़ा सुंदर ढंग से लिखिस का, नैना में राखूं राम, तो हिया मोरा तरसे राम। नैना में राखूं राम, तो हिया मोरा तरसे राम, अउ हियरा में राखूं रामा, तो नयना तरसे राम। तोहे राखूं मोरे रामा, तोहे राखूं रे सांवरिया, मैं हा कौन विधि राम। नयना तरसे राम। तोहे राखूं रे सांवरिया, तोहे राखूं रे सांवरिया, मैं हा कौन विधि राम, नयना तरसे राम। माता सीता हा हृदय में परमात्मा राम ला बसा लिस सियाराम। माता गौरी ला दाई ला गोहार करत दौड़त जाथे अउ कथे का, राम जय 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 गिरिराज किशोरी रामा, सिया रामा। जय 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 गिरिवर राज किशोरी, जय महसमुख चंद चकोरी। दंडवत प्रणाम करके गिर गे कथे सियाराम। जय सियाराम। आज ये प्रणाम करे के परंपरा घलोक धीरे धीरे नंदात हे। ये दंडवत प्रणाम करे के परंपरा हे ना, माता देवाला में, मंदिर में देखे ल मिलथे। आजकल पाँव परे के स्टाइल हा, आजकल आदमी ज्यादा पढ़ लिख डरे हे गा, तेकर सेती डेवलपमेंट चाहथे कथे सियाराम। पहिली के सियान मन पाँव परे त चरण कमल के पाँव परे, अब के मन पाँव परथे त माड़ी करा। अउ हमर बाद अउ कोन जनी पाँव परइया मन बाद में मुड़ीच के पाँव पर कथे सियाराम। अइसे डेवलपमेंट। आज देखो माता सुनैना अपन बेटी ला कइसन संस्कार दे हे। तेकरे सेती तो भारत भुइयां ला जगत गुरु कथे। तेकरे सेती ये भारत ला माता के उपाधि मिले हे। अभी तक सुने हो दाई हो, अमेरिका माता, इंग्लैंड माता, कनाडा माता, नहीं सुने हो। लेकिन एके ठन महतारी हे, भारत माँ, भारत माता कथे सिया राम। अउ भारत माता के एके ठन दुलौरिन बेटी हे, छत्तीसगढ़ महतारी। मध्य प्रदेश महतारी हे? नहीं हे। महतारी हे ना, एक ठन दुलौरिन बेटी हे, सीता सा। कोन? छत्तीसगढ़ महतारी कथे सिया राम। आज प्रणाम करे के संस्कार संस्कृति नंदात हे, लेकिन संत सुजान मन कथे सिया राम, ये मनखे के तन में देवता मन के वास रथे कथे सिया राम। जइसे हाथ में, हाथ में इंद्र के वास हे, चरण में गुरु चरण के रज हे, अउ माड़ी में यमराज बसथे कथे सिया राम। त हमर असन नौजवान मन ह पाँव कते कर ला परथे, पाँव परत बड़े बाबू, अइसे कहियो माड़ी कला टुप टुप पाँव परथे कथे सिया राम। भैया मन ला नहीं कहंव गा, सबले ज्यादा तो दीदी मन हे कथे सिया राम। मैं चिन्हत हंव, लेकिन नहीं बतांव कथे सिया राम। हाँ, हमन ह जब कार्यक्रम ले आएन, भैया हो खाना खा लेव किहिस, तब खाना खाए ल बइठेन ना, त एक झन दीदी ह पतरी ल धरे रहय, परोसत रहय। एक झन दीदी कथे, "आई कब के आहस या पितर माने ला आहस?" "हव या बहिनी, आन त या पाँव परहूँ," अइसे किहिस। अउ पाँव परे जब गिस ना सिया राम, "कहाँ या ये दे," अइसे किहिस, माड़ी ल देखइस कथे सिया राम। माड़ी के लट्टा पाँव का पाँव पर दिस। अब बताओ, हमर संस्कार के पहिली जननी कोन? माँ। माँ हे पहिली गुरु। अउ दाईच मन उसने करहू त कइसे बनही कथे सिया राम। घेरी बेरी बबा जात मन नहीं कहंव, दाई मन पहिली हे कथे सिया राम। संस्कार कापे मन से जागथे, तेकरे सेती दाई मन के हृदय में साक्षात गंगा बोहाथे, अउ हमर बबा जात के हृदय में तो नरवा ढोरगा यूं ही बोहाथे कथे सिया राम। ये बात हे, संस्कार सीखना हे तो दाई सुनैना असन सिखाओ, तब तो कोनो गांव सियान मन कथे ना, हमर घर के बहू ह सीता असन हे यार। कोनो सियान कथे, हमर घर के बेटा राम हे जी राम। हमर घर के नाती ह सरवन कुमार हे, सरवन कुमार कथे सिया राम। आज संस्कार के जननी दाई होथे सिया राम। संस्कार सिखावव, अइसे संस्कार सिखावव। काबर बेटी मन ह दूनों कुल के नाम ला रोशन करथे। आजकल हमन अतना पढ़ डरेन, अतना पढ़ डरेन सिया राम, मोबाइल, हाईटेक के चकाचौंध में सभ्यता अउ संस्कृति ला भूल चुके हन। आज हमन ह जवान जवान भाई मन ला देखथन, मोबाइल ला धरे रथे बस, मार, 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 बंदा बुला रहे, अइसे कथे सिया राम। अचानक से ये कोन गांव हरे, रात में हमन रुके रहेन ईरान, 3 बजे रात कुन तिरका दान। कोंटा म बइठे रहा, अतनिक बड़ बड़ गुड्डू मन ह। हमन खाना खाबो कहिके भंडारी खोली कोती जात रहा। मार, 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 मार। जय सिया राम। हमन झझक गेन, तिरका दान के मन नान नान गुड्डू मन हमी मन ला मार दिही का रे, अइसे कहिके हमन भागेन कथे सिया राम। यहाँ का सभ्यता अउ संस्कृति हे ददा, अति ज्यादा पढ़ डरेन का हमन ह कथे सिया राम। आज दाई ये सभ्यता संस्कृति जरूरी हे। मोबाइल देखो, ओमे से अच्छा अच्छा बात, अच्छा अच्छा वो दे, अभी भी खेलथे, अच्छा वो दे। एक्सप्लोजर लिखा हे ऊपर में। शाबाश गुड्डू, अच्छा नाम रोशन करबे कथे सिया राम। राम कथा होवत हे, अपन व्यथा म लगे हे। अब देखो संस्कार कथे सिया राम। जय जय सिया राम। आज माता सीता हा माता गौरी के चरण कमल में गिरे हे। माता गौरी रहे तो जान डरिस बेटी सीता के दर्द ला, बेटी सीता के मया ला। प्रेम बस भई ये भवानी, खसी मौल मूर्ति मुस्कान राम। प्रेम बस में हो गे हे माता सीता ह, तेला माता भवानी जान डरिस। अउ ओकर मूर्ति के माला ह आशीर्वाद स्वरूप खसकिस अउ माता सीता के हाथ में गिरिस अउ मूर्ति ह मुस्कइस अउ किहिस का, मनु जान राखेउ नहीं सोबर, सहज सुंदर सावरो। करुणा निधान सुजान शील सनेह जानत रावरो। आदि दान आशीष सोई, हरषि ललित तुलसी भवानी, पुनित मन मंद चली, पुनित मन मंद चली। आज मुदित मन से, प्रसन्न मन से माता गौरी कथे कि तोर होने वाला घर वाला हे, राम हे, सांवरा हे, ओकर प्रेम ला ते प्रेम करथस, ओला मैं जान डरे हंव, लेकिन ते प्रेम करथस न सीता, ओला राम घलोक जानथे। अइसन हे, राम मया ला जानथे, प्रेम ला जानथे, अउ जे दूसरा के प्रेम ला समझ सके, वही तो भगवान हे सिया राम। अउ पीला बत्ती संकेत करत हे, समय 5 मिनट हे, 5 मिनट में एक भजन के बाद आप मन से सादर विदा लेके प्रयास करबो। कहे सिया राम। जड़ैया झिपतिया बिरहा, रीलो नाचतिया बिरहा। जड़ैया झिपतिया बिरहा, ये दे रीलो नाचतिया बिरहा। राम भजन राम राम, राम भजन राम राम, राम भजन राम राम, राम भजन राम राम। हे! जड़ैया झिपतिया। मोहना।